तीजा पोरा के तिहार आगे जी। ओ दीदी बहिनी मन के भाग जागे जी। ए दीदी बहिनी मन के भाग। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मोर हेमा सीजी ब्लॉग में आप सब मन के स्वागत हे। त संगवारी हो, आज का हरे माँ? पोरा। त संगवारी हो, ते पोरा तिहार के गाड़ा गाड़ा बधाई। 100 रुपये जोड़ी वो। 30 रुपये। हमन आ गे हन मार्केट से माँ ओमे, अउ उहाँ लाहन संगवारी हो, थोड़ा से लाने हन संगवारी हो, ज़्यादा नहीं लाने हन, काबर कि जब मैं छोटे रहेंव ना, त बहुत खरीदात रहेंव, बहुत शौक लगे। लेकिन अब का हे, बड़े हो गेन, त उतना नहीं लगे, तो फिर पूजा के लिए तो लेच ला पड़थे ना। त हमन पूजा बर ले हन संगवारी हो, त मैं आप मन ला पूजा करबो ना, उतना टाइम दिखाहूँ कि हमन का का ले हन करके। अउ बइला वइला तो नहीं रहिस संगवारी हो, त हमन ह नहीं ले हन। अउ बस जो जो खिलौना रथे ना मिट्टी के, ओला ले हन संगवारी हो पूजा करे बर। अउ माँ ह ना एकदम स्पेशल माटी के ये बनाई संगवारी, मतलब बइला। अउ एती बर माँ ह एदे थाली वाली तैयार करत हे। अउ अभी ना चीला बनत हे संगवारी हो हमर घर। तो चलो आप मन ला दिखात हूँ। तो देख सकते हो संगवारी हो, ये कौन सी चीला है? गुड़ के। तो देख सकते हो संगवारी हो, ये हरे गुड़ के चीला। अउ सादा नहीं है ना? नहीं। गुड़ के संगवारी हो, गुड़ के मतलब चीला चढ़ाथे ना, तेकर कारण, गुड़ संगवारी हो, मिलथन पूजा करे के। संगवारी हो, एक करा मोर माँ बनावत हे बइला, देख सकते हो आप मन ह, एदे दू ठन बनाए हे एदे माटी में। अउ एदे आरती के थाल वाल मन तैयार हो चुके हे। एकर बनत हे बइला। काड़े नहीं लगे? काड़े लगे ना। तो संगवारी हो, एकर लगात हे ओकर सींग। मुड़ी बना। मुड़ी बनात हे, अउ ये देख कर आधा शरीर। अउ मैं बोले रहेंव ना संगवारी हो कि हमन ला बइला नहीं मिलिस करके लेट गे रहेन, त हमन ला एकर सेती नहीं मिलिस, काबर कि हमन लेट से गे हन ना, तेकर कारण सब झन बहुत घाम भी हे, देख सकते हो, के मतलब ये दे, तेकर कारण ना सब पैक कर करके अपन सामान मन ला चल दे रहिस संगवारी हो, त हमन ला नहीं मिलिस हे, त हमन माटी के बनावत हन, देख सकते हो आप मन। कितना सुंदर दिखही, आप मन ला बने के बाद दिखात हो, तो चलो। तो संगवारी हो, देख सकते हो आप मन, थोड़ा लाइट में देखत हो मन ला। अब ये दे हमर एक ठन बइला बन के तैयार हो गई है, ये एक ठन बनत हे अभी, ये दे। तो संगवारी हो, ये हरे हमर चुकी पोना, मतलब माटी के खिलौना, जेकर आज पूजा होथे संगवारी हो। अउ हमर छत्तीसगढ़ के मन ह इही सब के माटी के खिलौना पूजा करथे। ये कढ़ाई हरे, ये चूल्हा हरे, ये सिगड़ी भी बोलथे। अउ ये कमंडल हरे संगवारी हो, अउ ये हरे चम्मच, अउ ये हरे पानी भरे। तो संगवारी हो, हमन ज़्यादा चीज़ तो ले नहीं हन, बस पूजा करना है करके अतनी सामान ले हन। ये दे बइला, अउ एक ठन ह बनत। तो चलो संगवारी हो, सब चीज करे के बाद मिलथन। तो संगवारी हो, ये देखो, ये बइला एकदम अलग दिखत, मस्त पतलू वाला, अउ थोड़ा तो मोटू टाइप का दिखत, तो सुधारा भी। अउ ये दे संगवारी हो, हमर बइला मन ह बन के तैयार हो चुके हे। अउ अच्छा से बनाए लगत हे संगवारी हो, ओकर मुड़ी बार बार गिरत। देखो संगवारी हो, फाइनली ये दे, हमर बइला मन ह कैसे दिखत हे, बताओ। बहुत बढ़िया बनाए हे। संगवारी हो, हमर मन के पूरा मतलब पूजा करबो अभी जस्ट, त आप मन ला दिखात हूँ कि कैसे हो हे, हमर तैयारी हो चुके हे। बस संगवारी हो, देख सकत हो, एकर हमर सब तैयारी हो चुके हे। एकर हमर चुकी पोना अउ छोटे छोटे बइला हे संगवारी हो मिट्टी के, अउ एकर माँ ह पूजा स्टार्ट करत हे। देख सकते हो। संगवारी हो, हमर होगे पूजा संपन्न, समापन। त संगवारी हो, ए हरे मोर वीडियो, आप मन ला कैसे लगिस कमेंट में जरूर बताओ। अच्छा लगिस होही त लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दो संगवारी हो। अउ एक बार फिर से पोरा तिहार के बहुत बहुत बधाई। जय जोहार, जय छत्तीसगढ़।